महफिल हसीन तुझी तुझा हसीन माना महफिल हसीन तुझी तुझा हसीन माना हित मीरा पीर हिन है हित मीरा पीर हिन नाने बिना विकाना महफिल हसीन तुझी तुझा हसीन माना महफिल हसीन तुझी तुझा हसीन माना दरबार हुस्न में तारा बेदस्त बसता चिड़े उन्दे अखियां थी सन लाल देखो चुप बैठा होसी पे नीर बहन ओ मोहब्बत दात मिसाल देखो वल टोक पिया वल लोक पिया टोक करे ओले दाई मीरल के लाल देखो इश्क मजनू आ से चलो समझदा उन्हें की असां जे अखुन ठीक हालात मुझो मुर्शिद पाक सही मशहूर वाला साईं तकरीर पे फरमान उन्हें में एकड़ो मजूब बैठो नहीं पर बुत्तू गाड़ो रुगो ये लांगोटड़ी बदलस पंजे मोसा बैठो आशको तो जो वेंदा है मीरल गलाल चलो वने वसे ए उन्हें ते मिसाला असां पारन चरन होडो मऊ जी तकरी हले पई असां पारे चरे एकड़े उनके पुठिया दा तुने फकीर सलात पढ़ सलात तो ये उसी गिरे में पजी जड़ा दातो मुसा जुल्म करे छो मां वांदो ही ना तो मुखे पंजो ख्याल ही मुझे मटरा छो माला काथे पंजे मऊ वे नजर हूं मां पंजे मऊ सा गडो मां वांदो ही कोन मुझे ख्याल मटे छी न त सलात जड़ो वजीफो कोई को नहीं है न सही अवल सलात आ पर हिकड़ा सूफी दम हणदान पर अजायो हणदान पर को करे दिखारे वो जायज न तो बेते गुनाह शरीयत अवला शरीयत जो कदम अवला पर बेवस्ती चरियो थियो तो उन्हें कलम ही कोने जैमें समझई काने पंजे अलामी माहू थियो खुद पान बन जियो तो उन्हें कहते सही कलम ही कोने उनके मिठू करे करे थक जी प्यासे बस न पे पो वनी देर सा ठरियो तने आशिक चवा तो वेंदा है मीरल गिलाल देखो चरियो वने हरगिज़ यार न भूल सकदा हेड़न यारन जो कचरियूं विसर दियो यो ख्याल भूलजण जो ही ना है मुर्शिदल करीमन जा प्यार तो याद ईंदा न पर चवंदा त लगी होए त कल पवई पुछ लग्या वाला हर को पंजे वस में कोने थे टेक देवे ओ हरगिज़ यार न भूल सकदा उन्दे अखियां विच इसरार वड़ा कदा ओ दीदार न भूल सकदा बस मीरल हिला ली नौकर तू अपना सरकार न भूल सकदा महबूब हित बैठो तो विसरंदो कोन से दिल काबू आए हेतली पर हिन में अल्लाह जो मापी थो वञे त ज़मीन आसमान मापी वेंदो
मेरा कल्ब वे तू, मेरा रूह वे तू, जिद जान वे तू, मेरा काबा किबला मस्जिद मिंबर मुसहफ ते कुर्बान वे तू, मेरे फर्ज फराइज हज ज़काता सोम सलात अज़ान वे तू, पर मेरा जिक्र वे तू, मेरा फिक्र वे तू, मेरा वजद वे तू, वजदान वे तू, मेरे ज़ुहद इबादत ताअत तक़वा इल्म वे तू, इरफान वे तू, मेरे खुशनुदा मेरे खुशनुदा सबाब वे तू, मेरे सुनदा सामान वे तू, मेरा मुर्शिद हादी पीर तरीकत शेख हकायक दान वे तू, पर मेरा धर्म वे तू, मेरा भरम वे तू, मेरा शर्म वे तू, मेरा शान वे तू, मुल्क मलीर ते मारू थलना रोहे चोलिस्तान वे तू, सरकार वे तू, सुल्तान वे तू, फरीद तो चंद मुर्शिद को स्वाबी का शायना है। तो सब कुछ तू बन जीवन खुद छा कयो शरीयत जो लिखो आटर पर नाज ना है बेवसों छा भले तू छा बन जीवन खुद अला बन जीवन, पर जेस ताईं मुर्शिद नथो मेहरबानी करे ते कुछ कोन थी सघंदे। हाँ जे मुर्शिद मेहरबानी करे तो जहान जी बादशाही मिली वञे, सरकार तू जहान जो बन वञे, पर जे न त पोइ न कहतर कमतर अकरदन ला शै ला इम्कान, जे नथो करम करी त इम्कान ही तुझे रहे कंहिं ॻाल्हि जो का शइ न आहे। सरकार तू सुल्तान तू न त कहतर कमतर अकरदन ला शै ला इम्कान तू, आशिक ते हुस्न जी दरबार लगिया ए कलंदर भेटाई अला वाला सब कठे था उन्हनि जे हुस्न सां ॾींहुं थी वियो, पर मुंहिंजो महबूब जॾहिं महिल उन चाहे त असांखे पका त असांजो महबूब त हाज़िर मुर्शिद बस सां गॾु आशिक तो चए जॾहिं महिल सभई अला वाला कठे था सॼी महफ़िल नूर बणिजी वई, पर मुंहिंजो महबूब जॾहिं महिल पहुतो त हुननि जो हुस्न ज़ाहिर ई कयो, महबूब जो हुस्न भी शयान ये न सही दरबार हुस्न जीवे दारा बे दस्त बस्ता वो मैदान हुस्न जीवे सूरा बदल शिकस्ता वो मैदान इश्क जीवे अबदल शिकस्ता नासे हिते निकिया शाना बिछायाना वडा शाना पर मजनू बन जी आ चरिया बन नसीहत कंदड़ मूं मुर्शिदन जी ॻाल्हि कई असांखे नसीहत कंदड़ कहिड़े मुर्शिदन जे इन्हनि जो हुस्न लिखी मुंहिंजे महबूब जो हुस्न ॾिसी चरिया थी नासे हिते निकिया शाना बिछायाना हिते मेरा पीर हिंद है हिते मैं फिल हसीन तुझी साईं तुझा हसीन माना, मैं फिल हसीन तुझी तुझा हसीन माना, वड़ा शिकारी आया शिकार किया कल रात आटिक हिक अर्ज करा
को आशिक चंदो तो महबूब मुंह वटो हाजी वली मोहम्मद बेचारे मिनथू कई हुंदे आजू कई हुंदे मुंहिंजा महबूब मुंह वट हल नहीं करी रात ये न सही पर जंहिंजो नसीब आहे हुनखे मिले सोच दे विच कदा रात टिक एक अर्ज करा एक तू होवी एक मैं होवा सारे लोग कनू लुक अर्ज करा आखे मीरल गेला लजानन आवी कर सजदा झुक झुक अर्ज करा दी जरब लगी एक झलक मिली इथा झुक गयो से वाह हिकोला वारो खुदा थोड़े से मां उन्हें महफिल में बैठल होस उन्हें सुने जे बातों लफ्ज बुधा से तो ही रोजे धनी बादशाह बैठो ये कचहरी के वण जी हिय चे महफिल के बैठा हूं महबूब जो गालियों हलल पे थूं चे इकबाल शाही घोड़े ते चढ़ियो पियो पर हसीन हुई रोजे धनी उन में नजर विधी कचहरी में गालान पिया गुफ्तगू हले नजर उन में हिय अचे पियो हिय रस्तो जे हिय अचे पियो हिय हिय लॻियो परसां लॻे हिय हलियो हुन त कन ई कोन हुयो त रोज़े बादशाह चयो वाह मुंहिंजा मालिक तुंहिंजी बेपरवाह हीअं लवणो बि न आहियूं ॾिठी बि न त हिकिड़ो माण्हू सूफ़ी वेठो चईं पोइ ईअं कोन चई वाह अलाह तुंहिंजी बेपरवाही अलाह पियो वञे चई बाबा शरीयत जो कदम ना है टपणो शरीयत लिखो आहे बस अञा को राज़ वॾो हले हा पर हुन रोके छॾियो या ॻाल्हि जो कढियईं त शरीयत जा पाबंद अलाह वारा आहिनि न चई वाह मालिक तुंहिंजी बेपरवाही निहारी बि न तॾहिं तो आशिक़ चई हुस्न दी जरब लगी इथा झलक मिली इथा झुक गयो से काडे वजना हा नहीं सुरत रही लगने गए इथा रुक गयो से आशिक़ चए त मूंखे ज़माने जी भी खबर नहीं हिय मुर्शिद पाक ते जॾहिं नज़र पई त मां मोहिजी मूंखे ख़रीद करे छॾे पोइ मूंखे ख़बर न पई त मां काॾे वञा थो कहिड़े ज़माने जे कम सां वञा थो मूंखे नेल लॻी आहे मुर्शिद में नज़र विधमि त कढ में न तॾहिं तो चए त तेरी दीद में को ख़रीद किता हुस्न दी जरब लगी एक झलक मिली इथा झुक गयो से मुर्शिद वो जो ने नजर सा लिसे एकड़ी नजर सा वासल बिला कर छड़े केड़े वजना हा नहीं सुरत रही लगने गए इथा रुक गयो से अग मिरल गेला राजा तो बिल्कुल हुन सनद मिली थी बुक गयो से जे तो सनद मिलाई मुझे महबूब के सनद ले छड़ी हर को पंहिंजे मुर्शिद रे समझे मुर्शिद याद ना आयस हिते न विहारे त का शय न थी न मुर्शिद सूरत पचाणिया
मुर्शिद को सवा का शइ ना है। ए मुर्शिदन जे अॻियों असां शिकार हूं, चए तो ॾाढा वॾा शिकारी, पर आया मुझे महबूब अॻियों खुद शिकार थी विया। ये असांखे ख़रीद करण आया, पर मुझो महबूब जो पहतो ते खुद खरीद थी विया। शिकारी आया शिकार थी विया, आया हुआ खरीदण पर बेमुला खपी विया। हे कारोबार तुंहिंजा थाने न कन निमाणा, हे कारोबार तुंहिंजा साईं थाने न कन निमाणा, हे कारोबार तुंहिंजा थाने न कन निमाणा। हिते मेरा पीर या हिन है, हिते मेरा पीर या हिन नाने बिना विकारा। महफिल हसीन तुंहिंजी तुंहिंजा हसीन माणा, महफिल हसीन तुंहिंजी तुंहिंजा हसीन माणा। मां काग पियो उॾारिया, साईं तेरे आमद तू कुर्बान थियो, रगुला छोड़ी बेकार कनू वो कदम तेरे महबूब चुमा, जिंद छुट गई हर आजार कनू। नहीं लोड़ दवा दी हुणकाई का घुर्ज नहीं बीमार कनू। शफा मिलल गला लुक मिल गई है, रब जाने तेरे दीदार कनू। आशिक तो चए मां बीमार हुस, पर मुर्शिद पाक ते नजर पई तो मुझी बीमारी वही हले, न दवा जी लोड़ भी नथी। वरी आशिक दिल जी गाल तो करे तो नंढड़िया आशिक जी गाल तो ॿुध। बहू के चए तो मां तोखे दिल में बंद करे छॾियां। जदी हर हंद हर जहा के बे पासे रुलसा नूर न मिलन इंतजार मेले दा था के। आशिक तो मां के मुझा मां तू मूं वटि कॾहिं ईंदे? मां ईंदन वींदन को पुछां तो, कांगल को पुछां तो मुझा मां तू मूं वटि कॾहिं ईंदे? वरी तो सोचे तो मुझा मां तू मूं वटि अची त मां हिकिड़ो मिसकीन माण्हू आहियां, मुझा मन अड़ाल, मूंखे उहा जाइ कान्हे जे तुझे तोखे मां विहारिया। काथे विहारिया? भूंगन जे तू लाइक़ ई नहीं, तू जहान जो मालिक आ, तोखे मां काथे विहारिया? पर चए थो न न मुझा साईं तू मूं वटि अची त मां तोखे सीनो विछाणो करे ॾियां, दिलि में विहारियां, बाहूं विहाणा करे ॾियां, तू आराम। फ़कीर साईं परूड़ कान्हे, वॾी माना थी काफ़ी रखे, पर असीं सम्झाइण बि ॾुखी आहे न। हे मुर्शिद वारे खे ख़बर पवंदी, ॿिए खे ख़बर न पवंदी। मां काग पियो उॾारिया, पर साईं अहिड़ी जॻह किथे जो तोखे खड़ी विहारिया। सीनो कया विछाणो साईं बाहू ॿई विहाणा, सीनो कया विछाणो बाहू ॿई विहाणा, ऐसी नो कया विछाणो बाहू ॿई विहाणा। हिते मेरा पीर या हिन है, हिते मेरा पीर या हिन नाने बिना विकाणा। महफिल हसीन तुझी साईं तुझा हसीन माणा, महफिल हसीन तुझी तुझा हसीन माणा। वही कगाल जिंदगानी उस्ताद वही अजाई। उस्ताद चए तो ज़माने जा मज़ा लिबास, बाबू तू मूंखे इहे त मूंखे या मां त चरियो थी मजूर थी।
जे मजनू कुत्ते या पैर पे चुमे मुझे महू लाइ गया मां तो चरियोसि पर चए तो न न न ऐसी नो कया विछाणो बाहू बई विहाणा हिते मीरा पीर हिन है हिते मीरा पीर हिन नाने बिना विकाणा मैं फिल हसीन तुझी साईं तुझा हसीन माणा मैं फिल हसीन तुझी तुझा हसीन माणा वही कगाल जिंदगानी उस्ताद वही अजाई उस्ताद चए ज़माने जा मज़ा लिबास बाबू तू मूंखे इहे त मूंखे या मां त चरियो थी मजनू थी जे मजनू कुत्ते या पैर पे चुमे मुझे महू लाइ गया मां त चरियोसि पर चए तो न न न मुझे बाबू तू मूंखे मिले त मुंहिंजी हयाती 7 बार सजाई थी वजीफा तर्क करे कया यार जिक्र अधिकार तुझो ॿियो जिक्र न हुजे पंहिंजे मुर्शिद पाक जो जिक्र हुजे इतां सभु कुझु मिलंदो हा इहो चए तो सभु विर्द वजीफा तर्क करे छॾिया तुंहिंजो जिक्र कया इन वजीफ़े खां वधीक वजीफ़ो ॿियो आहे ई कोन वजीफा तर्क करे कया यार जिक्र अज़कार तुझो काबा किबला मस्जिद मिंबर महबूब रुख अनवार तुझो ॿी शइ ॾिसण में कोन ईंदसि आलमनि जे वातो ॻाल्हि असां ॿुधी आहे त हिकिड़ो मुर्शिद वारो माण्हू हो मुर्शिद खे अर्ज़ु किबला तूं मूंखे जेके सबक न उन्हनि मां चढ़ाई कोन थो पाण फरमाई तुंहिंजी दिलि कहिड़ी शइ सां चई मुंहिंजी दिलि साईं डांद सां आहे मुंहिंजे सां चई इन जी सूरत वञी पचाए हुन वञी डांद जी सूरत पचाई मुर्शिद खे ख़बर पवे थी त हिन महिल उन दर्जे ते मुरीद पहुतो आहे गलो आहे असां मुर्शिद चे ॿाहिरि सर कयो आहे फिलहाल ॿाहिरि निकिर सॾु त मुर्शिद सम्झई पर हाणे निकिरे कीअं हाज़िर हिकिड़ो दफ़ो ॿियो दफ़ो चई मूंखे सिंग नाद जा छॾनि कोन था ॿाहिरि मुर्शिद हाणे तूं पूरो दर्जे ते उन नज़र सां ॾेई त वासुल बिला थी मुर्शिदो हो जेको किरियल बि खणे न अथई जहिड़े तहिड़े मुर्शिद जी जाइ न आहे छा तॾहिं थो चवे सब विर्द वजीफा तर्क करे कया यार जिक्र अज़कार तुझो काबा किबला मस्जिद मिंबर महबूब रुख अनवार तुझो दिल मीरल जी आ फैसलो को थी रब ताबेदार तुझो चले ताबेदारी क़यामत ताईं रब कबूल करे साईं वरी आशिक मुफ्ती साहब खां मसलो तो पुछे ए मौली साहब मुफ्ती मूंखे मसलो ॿुधाए किताब खोल त ॾिसां एॾो मुंहिंजो महबूब अचे थो ओॾो बांग आई आहे मां निमाज़ पढ़ां या पंहिंजे महबूब खे ॾिसां या मुंहिंजे अली साईं मुर्शिद पाक जी बि सुन्नत आहे साईं मुझे सुने मुर्शिद अलीअ जे हंध में मुंहिंजो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुतल हुआ बांग आई तो मुझे सुने मुर्शिद पाक रोई ॾिनो उहे ॻोढ़ारी महबूब जे रुख मुबारक ते पिया
महू जागी पान अली साईं मुझे मालिक पंहिंजे खे अर्ज़ कई मुझा साईं मुझा वाद ले कहार मूं तुझो फर्ज कॾहिं कज़ा करे कोन पढ़ियो आहे अदा करे पढ़ियो आहे जंगियूं आयूं तकलीफ़ूं आयूं पर मूं अदा करे पढ़ियो आहे कज़ा कोन कयो अथमि हाणे हेड़ो मुंहिंजो महबूब मुंहिंजे हज में सुतल आहे हेॾो बांग आई आहे निमाज़ पढ़ां कॾहिं दीदार कर पोइ चई मां फ़ैसिलो कयो त निमाज़ कज़ा पढ़बी थी वेंदी महबूब जो दीदार कज़ा कोन थी सघंदो साईं वो बेपरवाह हुनजी मर्ज़ी आहे वरी दीदार ईअं कराए या न कराए मुंहिंजो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जागी पिया पर फरमाए सुन अली छो थो रोए अली साईं अर्ज़ कयो क़िबला मां रोआं थो इन जे करे जो मूं कॾहिं पंहिंजे मालिक जो फर्ज़ कज़ा कोन कयो आहे अदा कयो आहे हाणे तो जहिड़ो महबूब मुंहिंजे झोलीअ में सुतल आहे ओॾो टे पारी जी बांग आई आहे मां निमाज़ पढ़ां ऐं दीदार पंहिंजो कज़ा कयां काॾे वञा पर दिल जो फ़ैसिलो कयुमि त दीदार कज़ा कोन थींदो मालिक जी निमाज़ कज़ा करे पढ़ंदुसि थी वेंदी मुझा सुना अली तो मुझे करे निमाज़ कज़ा पे करी पर मां मुंहिंजो अहिड़ो महबूब आहे जो अदा करे तो ॾेखारे कज़ा न थींदी तुंहिंजी निमाज़ सिज खे हुकुम थियो आहे त साॻी जाइ ते बीह मुंहिंजो अली सुनो निमाज़ अदा करे के सूफ़ी चवंदा आहिनि त निमाज़ अहिड़ा असांजा मुर्शिद पाक बि निमाज़ लाइ रोई ॾिनो अथनि साईं निमाज़ मेराज आहे अलाह अकबर करे त कुसी वञे उहा निमाज़ असां त मिड़ी हालत आहे कयूं साईं क़बूल हुजंदो अज़ान ॾिती घुंड खोल ओडू दिलदार आ गए घुंड खोल 70,000 प्रधान मुझे महबूब जे रुख पाक ते उहे सभु खोले पंहिंजो नूर बन गया लिबास विया चरियो थी वियुसि सोचे पोइ चईंदे न महबूब तूं मुर्शिद मूंखे मिली पर मुंहिंजी 7 बार हयाती सजाई थी आशिक तो चए तू जो मूंखे मिले त मां ॿी कार ॿी कोन थो ॼाणा न शैतानगिरी कयां न चोरियां न चोरी करायां न का ॿी ॻाल्हि कयां मूं वटि ईंदे त मोहबत ई मोहबत ॾी ॿी कार कोन ॼाणा रुगो प्यार यार ॼाण मूं वटि प्यार मिलंदी उस्ताद वही अदाई बिगाड़ी ही हयाती 7 बार थी सजाई बिकार का न जाना रुगो प्यार यार जाना बिकार का न जाना रुगो प्यार यार जाना बिकार का न जाना रुगो प्यार यार जाना हित मीरा पीर याहिन है हित मीरा पीर याहिन नाने बिना मैं फिल हसीन तुझी साईं तुझा हसीन माना मैं फिल हसीन तुझी तुझा हसीन माना मैं फिल हसीन तुझी तुझा हसीन माना